तो हमर गांव के बांध ला देख लो संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो कतना स्पीड से पानी जात हे, एखर ले ज्यादा अउ भरे रहिथे संगवारी हो। जय जोहार, राम राम संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे एक बार फिर से हमर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन हमर फर्स्ट ब्लॉग में देखे हो, हमर गांव के तालाब अउ बांध में बाढ़ नहीं आय रहिस हे। तो संगवारी हो, आज आ चुके हे तालाब अउ बांध में बाढ़। तो संगवारी हो, हमर वीडियो में लास्ट तक बने रहू अउ बाढ़ के आनंद लूहू। तो चलो संगवारी हो, आप मन ला ले चलथन बाढ़ के तरफ। संगवारी हो, बाढ़ के तरफ जाए से पहली आप मन से यही निवेदन करत हूँ मैं हा, अगर आप मन हमर चैनल में नवा होहू अउ हमर वीडियो ला लाइक नहीं करे होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो, वीडियो ला लाइक कर दूहू। त चलो संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ह देख ही सकत हो, पूरा खेत ह पानी से लबालब हे। त संगवारी हो, अभी तालाब साइड जात हन हमन ह, ये तो अभी शुरुआत हे संगवारी हो। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो आगे तक। त संगवारी हो, आप मन देख ही सकत हो, हमर गांव के तरिया पार में हे भगवान शंकर के मंदिर, जेमा विराजमान हे हमर शंकर भगवान ह। अउ संगवारी हो, तरिया ला देख सकत हो, हमर फर्स्ट ब्लॉग में बहुत कम रहिस पानी ह, अभी जाके बहुत बढ़ गे हे। त संगवारी हो, अब जाथन हमन ह उलट साइड, उलट साइड के पानी ला देखाबो आप मन ह, कतना पूरा आहे ओ साइड। त चलो संगवारी हो, चलथन। त संगवारी हो, हमर गांव के तालाब ला आप मन ला देखा देथन, कुछ अतना बड़ हवे संगवारी हो। उलट ला संगवारी हो, आप मन देख सकत हो, जूम करके देखा देथों। चले के चालू हो गे हे संगवारी हो, त वीडियो में बने रहू संगवारी हो, देखाबो हमन आप मन ला नजदीक से उलट ला। त संगवारी हो, ए साइड ले जात हे तरिया के पानी ह ओवरफ्लो होके। त संगवारी हो, मैं जात हूँ उलट के तीर में, त देखाहूँ आप मन ला एकदम तीर से संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला फर्स्ट ब्लॉग में देखाए रहूँ, त ये उलट ह नहीं चलत रहिस संगवारी हो। अब देख सकथो आप मन ह कतना स्पीड से पानी आत हे। त संगवारी हो, उलट ला आप मन ह नजदीक से देख ही सकत हो संगवारी हो, कतना पानी स्पीड से जावत हे वो साइड। त संगवारी हो, ए साइड ला आप मन ह देख ही सकत हो, हमर फर्स्ट ब्लॉग में ज्यादा पानी नहीं भरे रहिस हे, अभी जाके देख सकथो संगवारी हो, कतना पानी से लबालब हो गे हे। त चलो संगवारी हो, आगे साइड जाथन। त संगवारी हो, आप मन ह एकदम बांध के नजदीक हो, अउ मैं देखाहूँ संगवारी हो आप मन ला बांध ला तीर से, अउ एकदम बांध के गेट में ले। त देख सकथो संगवारी हो, पूरा ओवरफ्लो पानी ह यही साइड से आथे तालाब में, अउ तालाब से जाथे छोटे-छोटे नाला अउ खेत में। त संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, पानी से लबालब हो गे हे हमर गांव के बांध ह। अउ बांध के पानी जाथे संगवारी हो ए साइड ले, देख सकथो संगवारी हो कतना लबालब हे पानी से। त संगवारी हो, यहाँ से देख लो बांध ला, कतना लबालब हो गे हे पानी से। संगवारी हो, हमर गांव के बांध में खेत भी हे, त खेत मन ला देख सकथो संगवारी हो, पूरा पानी से लबालब हो चुके हे। त संगवारी हो, देख सकथो हमर देवेंद्र भैया हा आगे आगे जात हे, काबर कि हमन ला डर लगथे सांप बिच्छू के। अउ बंधिया ल देख सकथो संगवारी हो, कतना लबालब हे, अउ ए डहन ले ओवरफ्लो होके जावत हे तालाब साइड पानी ह। त चलो संगवारी हो, आप मन ला बांध ला देखाबो एकदम नजदीक से। अब बने रहू वीडियो में एंड तक, अउ लाइक शेयर सब्सक्राइब नहीं करे हो त कर दू संगवारी हो। ए दे आगे कांटा के झाड़, बबुल पेड़। संगवारी हो, देख सकथो कतना स्पीड से पानी जात हे, एखर ले ज्यादा अउ भरे रहिथे संगवारी हो। त मैं कैमरा ल धरे हों संगवारी हो, त मोर डर लगथे। ए डहन ला देख सकथो कतना हरा भरा हवे। त हमर गांव के बांध ला देख लो संगवारी हो, पेड़ ह पूरा बीच में आगे। त संगवारी हो, जैसे कि आप मन ह देख सकत हो, हमन आगे हन बांध के मेन गेट में, अउ सब डहन ला दिखा देथों संगवारी हो, कतना सुंदर नजारा दिखत हे यहाँ से। संगवारी हो, ये बांध के पानी ला उपयोग करथे हमर गांव के किसान भैया मन ह। त संगवारी हो, नाला ल दिखा देथों। संगवारी हो, ये नाला से जाथे हमर किसान भैया मन के खेत में बांध के पानी ह। त संगवारी हो, देख सकत हो, ए डहन ले ओवरफ्लो होवत हे पानी ह, वो साइड हवे उलट। त संगवारी हो, ओ पार जाके मैं आप मन ला दिखा देथों कि कते साइड जात हे पानी ह तालाब के। त संगवारी हो, ए साइड ले जात हे पानी ह, आप मन ह देख सकत हो। पूरा खेत मन लबालब हो गे हे संगवारी हो। त संगवारी हो, उम्मीद करथों आप मन ह बाढ़ के भरपूर आनंद ले होहू। बाढ़ हमर गांव के कैसे रहिथे, तेला आप मन ला देखाव हों मैं ह। त संगवारी हो, आप मन ह नदिया के बाढ़ नहीं देखे होहू, त एक कोना म देख सकथो संगवारी हो, नदिया के बाढ़ ह कुछ ऐसे टाइप के आए रहिस हवे। संगवारी हो, आज के ब्लॉग में बस अतने ही। मिलथन संगवारी हो नवा अउ तबाही वाले ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय श्री राम संगवारी हो।